नवा ट्रेंडिंग वाला टोपी ले आनिस ना, बोल जय माता दी। जय माता दी। काहे तो बोल रे? जय माता दी। ए टोपी के का खासियत हे पता हे तुमन ला? ए टोपी ला कोई भी टूरी ला देबे ना, त वही दे पट जाही। बता भैया। साला 17,000 के, छू मत। माफ कर दे भैया, माफ कर दे। चल तो यार, टोपी के साथ में हमर रील बना ट्रेंडिंग वाला, एकदम वायरल होबो सट ला। नहीं यार। हाँ यार। हाँ, चालू कर। ए टोपी के दूसरा खासियत बताओं तुमन ला, ए टोपी ला भैरा आदमी ह लगाही ना, त उहू सुन डारही जाने। दे तो भैरा हे, इकरे म लगा के बता त देखबे। देखे, देखे। ए ह चियां कस नरियात हे, तेमे मत जावा। एमे सात कलर के लाइट घलो जलथे, अउ लाइट ल जलाहा ना, त तुमन के आँखी ह चंदिया जही। देखिया। उई कको, ओ कको।